मैं जानता नहीं। ए संत जी ला सबे कहूँ चिन्हे हा, ए हा 10 रुपया के खाता खोलवाए हे। हाँ। त ए में ते खाता खोलवाए, मोरे बात नहीं, जैसे रामायण होथे, वो में ते खोलवा सकत हस। हाँ। 5 रुपया में खाता खुल जाही। जैसे 50,000 हाँ। पेट्रोल भरबे त तोला पैसा ह मिलही। ओ खाता खोलवाते हैं। आ एमे खाता खोलवाबे ना, त डायरेक्ट तोला पेट्रोल भरे नइ लागे। हाँ। मैं एकदम रामायण होतिसे कि ग्रंथ होतिसे, मैं 5 रुपया दे हँव। खड़े। हाँ। ए मालिक जय हो, एक पुण्य मालिक तय। तय में के खाता खोलैया कम हे। हाँ। ओ मेरा के खाता खोलैया बहुत हे। हाँ। छैला नाथ मेरा। एक बार घर मा वो पहली बार मैं कह चुके हाँ, कतका दिन ले सुतत रहिबे रजाई पर अंदर खटिया मा। हाँ। एक दिन तोला आही भाई सुते पड़ही मरघटिया मा। हाँ। तो मेरे के सुतोइया कम हे। कई तो मेरा का कहते माँ, मैं जाके काल में सुतिया जैसे। हाँ। नहीं सुता। आए घर के सुतोइया कतको हे। दो बार शादी हुई, एक बार खत्म हो जाता, एक जन तो रूम रहता। हाँ। एक जागत रहे तो सोबे, ए मरघटिया तो जबान सुताही, ओ में के सुते, अच्छा ले तोला खटिया ला, सुते वाले ले, तोला पैरा दे दे नहीं कहा है, हाँ। जाना हिलना जाबो के नहीं कहा है, ओ में के अटल सुताइए, ऐ में के चला चल सुताइए। हाँ। प्रेम से बोलो वृंदावन बिहारी लाल की जय। चल भी अब चल चली कहीं। ए चलती के बेरा, ए चलती के बेरा, ए चलती के बेरा, ए चलती के बेरा। ठीक। सिया राम भजन गा रे बाबू, ये चलती के बेरा। सिया राम भजन लगा ले बाबू, ए चलती के बेरा। हाँ। तभी का कथे? सिया राम भजन लगा ले बाबू, ए चलती के बेरा कथे। हाँ। हमर घर तो परगट भगवान हे कृष्णचंद्र, तेकर नाम नहीं लेवा। हाँ। तो कोन सिया राम के भजन करही? हाँ जी। दशरथ नंदन चार प्रकार के राम हे। एक राम दशरथ घर बोला, हाँ। एक राम घर घर के बोला, हाँ। एक राम एक जगत पसारा, एक राम एक दुनिया से नारद भाई। कोन राम बाबा जी अपना? हाँ। और घर में कृष्ण भगवान हवय। ओहो। हाँ। सुफल भगत कथे फेर एला गर्मी छा गे। हाँ। अरे भाई झन का। हाँ। कुछ मत का। पर चल चली जल्दी। हाँ। कहाँ उठे सकय ना? हाँ। हो, हो। ओतका धूर ला थुर्रिया डाली। हाँ। अरे चल ना पुन्नी नहा कही। हाँ। बेरहा ले सुफल